संगवारी हो, लगातार काम चलत हे दोपहर के। तो संगवारी हो, अइसे रापा मराही, अभी खातू ल धर के ओती लेगत। संगवारी हो, घर पहुँच गेंव अभी। संगवारी हो, हिमेंद्र वर्मा के एक नया व्लॉग वीडियो में आप सब मन के स्वागत हे संगवारी हो। तो अभी हों संगवारी हो खेत में, टाइम हे अउ खेत आहे संगवारी हो रखड़ खातू मारे ला। देखो ट्रैक्टर में आहे पीछे रापा, अउ साथ में पूरा लेवल करबो, ओनारी बर तैयारी चलत संगवारी हो। देखो इसे मारना हे तो अभी छीतबो, काहे छीते नहीं रहेन ओ टाइम में। वो साइड ला पूरा मार के इसे रापा, तो ये साइड ला मारबो संगवारी हो हमन हा। मतलब ये दूसरा साल इसे मारथों मैं, काबर एकर से ओनारी बेहतरीन होथे, अच्छा से होथे। का हे जइसे मांदा हे, नहीं खींचत हन, या नहीं बराबर करबो तो एमे थोड़ा से ऊपर नीचे हो जाथे, तो मारथों, ज़्यादा समय नहीं लगे, बस उल्टा रापा ल फंसा के रेंगाना हे। ओती आहे संगवारी हो, तो अभी खातू मारबो, ओकर बाद एला उल्टा रापा रेंगाही, फिर आप मन ह देखहू, ला देखाहूँ मैं व्लॉग में। ये वाले मारत हन संगवारी हो, देखो तो बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, अइसे रापा मराही, अभी खातू ल धर के ओती लेगत हन, लेकिन अइसने लेवल होही संगवारी हो, मारबो तब तो आप मन ला देखाहूँ। अउ ये का हे संगवारी हो, ओनारी करबे ना तो बिल्कुल एकर से एकदम मस्त होथे। तो मड़ात मड़ात लेगत, खातू ल आगू में रख के लेगत संगवारी हो, तो देखो संगवारी मस्त लेवल हो जाथे। वो जो ढेला रहिथे संगवारी हो ना, पूरा छोटे छोटे टुकड़ा हो जाथे रोटोवेटर टाइप के। तो ओकर से फायदा ये हे कि धान मन ह बिल्कुल नहीं दबे अउ एकदम एक लेवल में ओनारी होथे। अउ अइसन में का हे संगवारी हो, देखो मांदा खिंचा हे, इसनो में बनथे, लेकिन ये हो ओकर से बेहतरीन बनथे एमे करबे तो। तो अभी 2 साल हो गए, दूसरा साल हे रापा मारत मोला। देखो संगवारी कइसे लेवल दिखथे। पिछले साल भी मारे रहेंव, ओकर वीडियो अभी तक हवे। हाँ, इही में रखना। तो बने रहो संगवारी हो व्लॉग में। तो अभी छीतत हन संगवारी हो, देखो हाथ गोड़ भुकरा गए हे। ये हरे खातू अउ ये बचे हे, अउ ओ पार के एक ठो बचे हे, तन हो गए दांत नोहर छीतत छीतत। ओकर बाद उल्टा रापा मारही संगवारी हो। अभी चलत हे देखो, धूप भी हे थोड़ा थोड़ा, बादल भी हे थोड़ा थोड़ा। तो बने रहो संगवारी हो व्लॉग में, इतना खातू बचे हे। तो संगवारी हो खातू छिता गे हे, अउ देखो अब उल्टा रापा मारत हवे। चलत संगवारी हो, मैं अभी बैठे हूँ। समय हे संगवारी हो, अभी 11 बज गे हे, तो धूप भी निकल गे थोड़ा थोड़ा, अउ लीम के छाँव में बैठे हूँ संगवारी हो। लड़का मारत नोहर हे, ओकर बाद पहला डोली, ओकर बाद मैं चलाहूँ थोड़ा बहुत। देखो संगवारी हो, इसी लेवल अउ मैं हा चौकोड़ी वाले लेवल करथों संगवारी हो, पूरा हरियर धनिया के साथ, पूरा लेके साथ ही मारथों, ओकर से का हे जल्दी भी होथे काम अउ दिखथे भी अच्छा। लेके हरियर बहुत कम समय लगथे संगवारी हो, यार 1 एकड़ ह लगभग लगभग आधा घंटा में हो जाथे। मारत संगवारी हो, देखो जैसे हरिया नहीं धरवा, मतलब मैं यहाँ जैसे 1 एकड़ के प्लाट हे, 1 एकड़ ला पूरा धरथे। वहाँ संगवारी हो देखो ट्रैक्टर। ये ओनारी ओनारी बर अच्छा संगवारी हो, अउ पानी से पहिली करबे तब ठीक हे। वो ये चीज ला जे करत हन ना, पानी गिरे से पहिली ओनारी करबे तब ठीक हे। ज़्यादा पानी गिर जाथे तो थोड़ा से परेशानी होथे, थोड़ा 2-4 दिन में पूरा सूख जाथे। ऐसे मारत होथे। तो तीन बार ए पार आगे संगवारी हो, तीन बार ओ डहर चल दिस, तीन बार ओमे आगे अउ तीन बार ओमे आगे, मतलब लंबा भी अउ बेढ़ा भी तीन तीन बार। वो का हे, ओकर से जल्दी हो जाथे, समय बहुत कम लगथे ना। ऐसे लेवल हो। कुदारी करूँ ना तो कोई टेंशन नहीं है, मैं मांदा वांदा है नहीं है, पूरा लेवल दिखे तो बिल्कुल टेंशन खत्म हो जाता संगवारी हो। और वैसे भी करबे तो कुछ नहीं होय, लेकिन एक मोला बेहतर यही लगथे कि अच्छा से ओनारी करना है अगर, तो यही ठीक रहिथे। काबर एक लेवल से ओनारी होथे, कोई में धान दबे उबे के चांस ही नहीं रहे। और धान ह नाजुक चीज़ है, ज़्यादा दबथे तो निकले नहीं धरे धान ह। तो 3 साल ले मोर से धान बिगड़ी संगवारी मोरे से। तो अभी यही तकनीक ला भी उपयोग करत हूँ, अभी 2 साल हो गए, 2 या 3 साल हो गए। ठीक लगथे, ओनारी करे बर बहुत बढ़िया है। तो बने रहा संगवारी हो ब्लॉग में, अभी तो पहला है, फिर अभी पूरा बचे है साइड है। तो बने रहा संगवारी हो ब्लॉग में। सब बेंदरा उंदरा कूद देहली में टूट गए का। बने रहा। तो संगवारी हो, लगभग लगभग होने वाला है, दो चार राउंड लगही ला। देखो संगवारी हो, कैसे लेवल दिखे चालू हो गया, बहुत जबरदस्त दिखा संगवारी हो। हरिया धरी संगवारी हो, बीच से जैसे मात नहीं बनत हे या कटिंग नहीं आत हवे ट्रैक्टर में, कटिंग करत नहीं बनत तो सीधा ओला हरिया धर सकते, बीच से फिर एक बार फाड़ दो, ओकर बाद अच्छा से बनथे। और बहुत जबरदस्त दिखथे संगवारी हो, ओनारी करे में तो एकदम ही मजा आ जाथे, कि बोले के बातें नहीं है। तो बहुत अच्छा बनत है अभी तो फिलहाल में। अब इतना पान रहिथे, देखो डोली है, अब वो लेवल हुई तो ऐसे दिखी है। लेवलर चलथे ना, सेम लेवलर टाइप के दिखथे, थोड़ा थोड़ा कोई कोई में चला भी जाथे, कम ज़्यादा रहिथे वो। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में। धूप बढ़ा संगवारी हो, अब दोपहर में अब पानी गिरी तो कैसे हुई, तभी तो समय है, शाम तक तो मौसम बदल जाथे। तो बने रहो संगवारी ब्लॉग। अरे हो, लगातार काम चलत हे, दोपहर के 1 बजने वाला है। और देखो संगवारी हो, पूरा लेवल हो गए है, ये चार डोली पूरा हो गए है। और पांचवा में चलत संगवारी हो, अभी देखो लगातार चलत संगवारी हो, टोटल पानी भी खत्म होने वाला है, थोड़ा बचे है। धूप अच्छा निकले है अभी, कितना मस्त लेवल दिखथे देखो। तब ये पांचवा नंबर के चलत संगवारी हो डोली, ओकर बाद एमन बची पूरा, हमन बची ऊपर के है। तो फिर चलत संगवारी हो, ज़्यादा आदमी कोई नहीं है, तो हम मन ही, ट्रैक्टर वैक्टर भी नहीं चलत ज़्यादा। तो बन रहा संगवारी हो ब्लॉग में, घर भी जाबो, कंप्लीटे करके जाबो। तो संगवारी हो, अभी ये समय 2 बजे है दोपहर के, और लगातार काम चलत संगवारी हो। देखो, ये चौथा नंबर, एकर बाद तीन ठो बची, और 1 घंटा में हो जाही, 3 बजत ले हो जाना चाहिए। और संगवारी हो, एकदम प्यास लगत हवे, बोर में लाइन नहीं जात तो बोर बंद है, और लाइन ला भी बनाए लगी संगवारी हो। केबल ह शायद फॉल्ट है, जे खंभा से गे हमर बोर तक वाले ह, लाइने नहीं जात संगवारी हो। तो काम लगातार चलत संगवारी हो, बंदे नहीं हो है। देखो पूरा भुकड़ा गे हूँ, वहीं चलात रहे। ओकर बाद फिर गए हूँ नोहन ला। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में, एकर बाद घर निकलबो। अपन काम हो गए संगवारी हो, अब निकलत हन घर, अभी निकलत हन घर संगवारी हो। काला? बने रहो संगवारी हो, घर पहुँच गए अभी। समय है संगवारी हो, अभी 3:30 हो गए। आज बर अतना ही संगवारी हो, फिर मिलबो नया वीडियो में। तो चैनल ला सब्सक्राइब कर दो, वीडियो लाइक कर दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी।